Om Namo Bhagavate Vasudevaya. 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 Narayanam Namaskritya Naram Deva Narottamam Devim Saraswatim Vyasam Tato Jayamudirayet Nashta Prayeshva Bhadreshu Nityam Bhagavata Sevaya Bhagavat Suttama Shloke Bhaktir Bhavati Naishchiki. Итак, сегодня мы читаем 17-й текст из 8 главы 7 песни Шримад Бхагаватам. Глава называется «Господь Нарасимхадев убивает царя демонов». So we're reading from the... ग्रंथराज श्रीमद् भागवतम सप्तम स्कंद 8वां अध्याय श्लोक संख्या 17। अध्याय का शीर्षक है परम भगवान दैत्यराज का वध कर रहे हैं। Мы не будем вместе повторять. We're going to sing it together. Satyam vidhatum nijabhritya bhashitam. Satyam vidhatum nijabhritya bhashitam. Satyam vidhatum nijabhritya bhashitam. Satyam vidhatum nijabhritya bhashitam. Vyaptim cha bhuteshu akileshu chatmanaha. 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 Adrishyatadyad bhutarupamudvahan. Adrishyatatyadbhutarupamudvahan. Adrishyatadyad bhutarupamudvahan. Adrishyatatyadbhutarupamudvahan. Stambhe sabhayam namrigam namanusham. Stambhe sabhayam namrigam namanusham. Stambhe sabhayam namrigam namanusham. Stambhe sabhayam namrigam namanusham. Шабдон Каунувад. Сатьям. Истину. सत्य बोलिए, आप भी दोहराइए, मैं बोलता हूँ आप दोहराइए। सत्य Видхатум. Доказать. सिद्ध करने के लिए। Ниджабрати бхашитам. Сказано его слугой Махараджей Прохладой, заявившим, что его Господь присутствует везде. ओके आपने स्वयं के भृत्य प्रहलाद महाराज जिन्होंने बताया था कि परम भगवान आप सर्वत्र उपस्थित हैं। We won't repeat, we'll just do it right without repeating. व्याप्तिम проникновение. व्याप्ति चा и और Бхутешу. भूतेषु Среди живых существ и материальных элементов. समस्त जीवों और तत्वों में, समस्त जीवों और तत्वों के बीच में। Акилешу. Всех. सब Саб. Ча. Также. और Or. Атмана. Себя. स्वयं का। Своямка. Адришьята. Виднелся. दृश्यमान थे। Дृश्यманте. Ати. Очень. बहुत। Бахат. Адбхута. Удивительный. अद्भुत। Адбхута. Рупам. Облик. रूप। Руп. Удвахан. Носящий. धारण करके। Дхаран карке. Стамбе. В колонне. खंबे से। Камбисе. Сабхаям. В зале собраний. सभा के मध्य। На. Ни. नहीं। Нахи. Мригам. Животное. पशु। Пашу. На. Ни. नहीं। Манушам. Человека. एक मनुष्य। Перевод и комментарий Его Божественной милости, Его Божественной милости Ачи Бхактивинода Свами Шрилы Прабхупады. अनुवाद होता है पर कृष्ण कृपा श्री मूर्ति अभय चरणानंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद के शब्दों में से। Шрила Прабхупады ки джай. Анувад. Чтобы подтвердить слова своего слуги Махараджи Прохлады, доказать, что Верховная Личность Бога пребывает везде, даже в колонне зала собраний, Верховный Господь Хари явил миру удивительный, невиданный облик. Это был наполовину лев, наполовину человек. В
таком необычном образе Господь предстал перед Хираньякашипу. अपने सेवक प्रहलाद महाराज के वाणी को सिद्ध करने के लिए, कि उसको संपुष्ट करने के लिए, दूसरे शब्दों में ये सिद्ध करने के लिए कि परम भगवान सर्वत्र उपस्थित हैं, एक सभा के बीच के स्तंभ में अथवा खंबे में भी परम पुरुषोत्तम भगवान उपस्थित हैं। साक्षात हरि ने ये बहुत ही अद्भुत दिव्य रूप, अभूतपूर्व रूप प्रदर्शित किया। ये रूप ना ही मनुष्य का था, ना ही पशु का। इस प्रकार परम भगवान अपने अद्भुत रूप में इस सभा में प्रकट हुए। Комментарий Шрилы Прабхупады. Когда आप पूरा पढ़ लीजिए तब पर। उसके बाद. ठीक है। Комментарий. Когда Хираньякашипу спросил Прохладу, где же твой Господь? Есть ли он в этой колонии, тот бесстрашно ответил: да, мой Господь везде. И теперь, чтобы убедить Хираньякашипу, что Махараджа Прохлада абсолютно прав, Господь появился из колонны. Он предстал перед Хираньякашипу в образе человека-льва, и тот, глядя на это гигантское существо, не мог понять, лев перед ним или человек. Господь подтвердил слова Махараджи Прохлады и доказал, что преданный Господа, как провозглашается в Бхагавад-гите, никогда не погибнет. Камтая пратиджани и наме бхактах пранашьяти. Демоничный отец много раз грозил Прохладе смертью, но Прохлада был уверен, что его не убьют, ибо Верховный Господь защищал его. Появившись из колонны, Господь словно приободрил своего преданного. Не волнуйся, я здесь. Чинтаматкарва мэй исмем. Кроме того, приняв облик Нарасимхадева, он не нарушил слова Брахмы, обещавшего, что Хираньякашипу не будет убит ни человеком, ни животным. Господь явился в образе существа, о котором трудно было сказать, человек это или лев. जब हिरण्यकशिपु ने प्रहलाद महाराज से प्रश्न किया, आपके प्रभु कहाँ हैं, क्या इस खंबे में उपस्थित हैं? श्रीला प्रभुपाद ने निर्भीक होकर उत्तर दिया, हाँ, मेरे प्रभु सर्वत्र उपस्थित हैं। अतः हिरण्यकशिपु को ये संपुष्ट करने के लिए कि प्रहलाद महाराज का वचन पूर्णतया सत्य है, परम भगवान स्तंभ से प्रकट हुए। परम भगवान आधा सिंह और आधा मनुष्य के रूप में प्रकट हुए। तो हिरण्यकशिपु ये समझ नहीं पाए क्या ये बहुत ही विराट रूप क्या शेर है, क्या मनुष्य है। तो ये संपुष्ट करने के लिए कि प्रहलाद महाराज का वचन सत्य है, परम भगवान ने ये सिद्ध किया कि उनका भक्त जैसे भगवत गीता में उद्घोषित है, कभी उसका विनाश नहीं होता। कौन्तेय प्रतिजाने ही नमे भक्त प्रणश्यति। प्रहलाद महाराज के आसुरी पिता ने बार बार उनको मारने की धमकी दी थी, लेकिन प्रहलाद महाराज का इतना आत्मविश्वास था कि उनकी मृत्यु कभी नहीं हो सकती, क्योंकि वो परम भगवान के द्वारा सुरक्षित हैं। और इस प्रकार खंबे से प्रकट होकर परम भगवान ने अपने भक्त को ये उत्साह दिलाया, प्रोत्साहन दिया, इस प्रकार बताते हुए, चिंता मत करो, मैं यहाँ उपस्थित हूँ। और इस प्रकार नरसिंहदेव के रूप में प्रकट होते हुए परम भगवान ने ब्रह्मा जी के भी सत्य की सुरक्षा की कि हिरण्यकशिपु ना किसी पशु के द्वारा मारा जा सकता है, ना किसी मनुष्य के द्वारा। इसलिए परम भगवान ने इस रूप को धारण किया जो कि ना ही पूर्ण मनुष्य का था, ना ही पूर्ण पशु का था। श्रील प्रभुपाद की जय। सत्यम विधातुम निज वृत्ति भाषितम व्याप्तिम च भूतेषु बिलेषु चत्मना अदृश्यत अद्भुत रूपम удваганстам висабхаем нам рекам на манушам, что подтвердить слова своего слуги Махараджи Прохлады, доказать, что Верховная Личность Бога пребывает везде, даже в колонне зала собраний. Верховный Господь Хари явил миру удивительный невиданный облик. Это был наполовину лев, наполовину человек. В таком необычном образе Господь предстал перед Хираньякашипу. अपने निज वृत्त प्रहलाद महाराज की वाणी को संपुष्ट करने के लिए, सत्य स्थापित करने के लिए, दूसरे शब्दों में कि परम भगवान सर्वत्र उपस्थित हैं, एक सभा के बीच के खंबे में भी पूर्ण पुरुषोत्तम परम भगवान हरि ने अपना एक दिव्य अद्भुत रूप प्रदर्शित किया जो कि अभूतपूर्व था। ये रूप ना मनुष्य का था, ना ही पशु का या सिंह का। इस प्रकार परम भगवान इस दिव्य रूप में प्रकट हुए थे उस सभा के बीच में। ओम ज्ञान सिमरंदस्या ज्ञानांजना शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पश्चात्देशतरिणे मुखं करोति वचनं भंगुं लयते गिरिं यत्कृपतमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारणां। तो मैं सबसे पहले मेरा प्रिय सखा प्रिय सुहृद
ऋषि कुमार प्रभु को दंडवत करना चाहता हूँ. I can translate that in Russian. मैं इनको 25 साल से जानता हूँ. मैं You speak too much, they will wonder why am I translating. इनके साथ बहुत घनिष्ठ संबंध है, intimate relationship, घनिष्ठ संबंध. सेवा बहुत सेवा किया. बहुत किया. सेवा करते थे, संग करते थे, कृष्ण कथा करते थे. तो मैं बहुत खुश हूँ कि वे मेरे साथ अभी नरसिंह चतुर्दशी दिन में प्रचार कर रहे हैं. उठ जाओ, अभी पूरा हिंदी में बोल. Вначале я хотел поблагодарить своего дорогого друга Ришу Кумара Прабху, которого я знаю уже 25 лет и который мне очень дорог. Мы с ним вместе занимались служением, много было у нас общения, много было санги, Кришны, Катхи. Я очень рад, что сегодня, в этот день Нарасимха Чатурдаш, он вместе со мной, и мы тут вместе говорим о Нарасимха Деве. मदन मोहन प्रभु बहुत विनम्र है. वो मेरे असली में मेरे शिक्षा गुरु में से एक है. उनसे मैं बहुत मार्गदर्शन लेता हूँ. उनकी कृपा से भक्ति में अभी संलग्न हूँ. तो ये परम सौभाग्य है कि उनके साथ वो रूसी प्रवचन दे रहे हैं. उसका सार मैं अनुवाद के रूप में हिंदी में प्रस्तुत कर रहा हूँ. जहाँ जहाँ मुझे संदेह हो रहा है, मुझे मदद करने के लिए प्रेमानंद गौर प्रभु हैं, वो इंग्लिश में मुझे बताएंगे उसका, और दोबारा मैं हिंदी में भाषांतरण कर दूंगा जहाँ जहाँ मुझे समस्या हो रही है. ये मेरा भाग्य है. Итак, в этом стихе говорится о Верховном Господе. Господь является в этот мир. Яда, хи, дхармася, гланир, бхавати, бхарата. Он приходит каждый раз, когда в мире воцаряется безбожие и нарушаются принципы религии. परम भगवान भगवत गीता में बता रहे हैं कि यदा यदा ही धर्म से ग्लानिर् भवति भारत है. जब जब धर्म की ग्लानि होती है और अधर्म की शक्तियाँ हावी हो जाती हैं, उस समय मैं धर्म की परिस्थापना करता हूँ, एक हर बार प्रकट होते हुए. Но защита принципов религии не является его главной целью. ये उनका प्रधान उद्देश्य नहीं. लेकिन उनका मुख्य उद्देश्य नहीं है कि मात्र धर्म की परिस्थापना करें. Главной целью его защита преданных, паритраная садунам. तो सर्वप्रथम वो परित्राणाय साधूनाम बता रहे हैं, ना कि विनाशाय च दुष्कृताम. Для того, чтобы убить демонов, асуров, ему не нужно приходить лично. Даже пандемия может это сделать без него. आसुरी शक्तियों का वध करने के लिए, दुष्कृतों का वध करने के लिए महामारी जो होती है, बीमारियां होती हैं, वही पर्याप्त हैं. परम भगवान को स्वयं आने की आवश्यकता नहीं है. Не требуется приход на Господа для того, чтобы уничтожить демонов. И поэтому он приходит лично сам только ради своих великих преданных. तो मुख्यतः उनका उद्देश्य है कि अपने भक्तों का आनंद प्रदान करना और उनकी सुरक्षा करना, उनका त्राण करना, यही मुख्य उद्देश्य है उनका. В этом стихе говорится «Сатьям видхатум ниджа бритья башитам». Его слуги, несколько слуг пообещали, дали обещание, что Господь явится. Several of his relatives. तो ये जो विशेष श्लोक है सत्यम विधातुम निज भृत्य भाषणम, यहाँ पर निज भृत्य अर्थात परम भगवान के अपने भृत्य मात्र एक नहीं है, कई बार भक्तों की सूचना की जा रही है इस श्लोक में. Давайте вспомним, кто, who are the ones who. या तो वो कौन कौन है, कौन कौन भक्तों की बात हो रही है इसमें, किन किन भक्तों की वाणी को सत्य किया परम भगवान ने. Батая? Even those in Russian can answer. Кто же эти преданные, чьи обещания Господь выполняет здесь? Кто? Первый кто? Прохлад, Бхакта Прохлад. Бхакта Прохлад первый. Что он пообещал? What did he say? उन्होंने क्या बताया था, प्रहलाद महाराज ने क्या बताया था जिस वाणी को परम भगवान ने संपुष्ट किया. Шрила Прабхупада говорит в комментарии, когда Хираньякашипу спросил, где твой Господь? Тумара Бхагаван кहाँ है? Что сказал? श्रील प्रभुपाद अपने तात्पर्य में बता रहे हैं कि हिरण्यकशिपु ये प्रश्न कर रहे हैं कि आपके भगवान कहाँ है इस सभा में. तो उन्होंने बताया कि मेरे भगवान इस खंबे में है. तो उस वाणी को भगवान ने सत्य किया. एक पहली बात. और कौन भक्त है? И Прохлад сказал, он в этой колонии, и Прохлад сказал, да. Шрила Прабхупада объясняет в одной из лекций, что когда Хираньякашипу спросил у Прохлады, он в этой колонии? Прохлад посмотрел на колонну, и Нарасимха Дева сидел сверху на колонне и кивал ему головой. Да, я здесь. Можешь смело говорить, что я здесь. तो
तो जैसे हिरण्यकशिपु ने प्रश्न किया कि क्या प्रहलाद महाराज से पूछा कि इस स्तंभ में आपके भगवान हैं, तो प्रहलाद महाराज स्तंभ की तरफ देख रहे थे और परम भगवान ने उनको संतुष्ट किया कि हाँ मैं हूँ, उनको उन्होंने सांत्वना दी। तो प्रहलाद महाराज बोला हाँ आप हैं। Поэтому, чтобы выполнить обещание, данное Прохладе, его слов, Нарасимхадев явился из колонны. तो क्योंकि प्रहलाद महाराज ने इच्छा करी थी कि परम भगवान कि वहां ये बता रहे थे कि वो परम भगवान स्तंभ में है, उस सत्य को संपुष्ट करने के लिए परम भगवान स्तंभ से प्रकट हुए। Нарада Муни также дал обещание. नारद मुनि ने भी इसी प्रकार एक वाणी दी थी, उसको भी संपुष्ट करने के लिए भगवान प्रकट हुए थे। Он сказал, никто не сможет убить Прохладу. Он великая личность, и лично Господь защищает его. तो उन्होंने बताया था कि प्रहलाद महाराज का वध न किया जाए गर्भ पे, क्योंकि परम भगवान के बहुत बड़े भक्त हैं, वो उनकी सुरक्षा करें, Nobody can kill him. या उनको कोई मार नहीं सकता, ऐसा उन्होंने बताया था। И Господь выполнил это обещание. So, Бхагаван. I'll carry a few more sentences. И Брахма же тоже дал обещание Хираньякашипу. तो इस प्रकार प्रहलाद महाराज की वाणी को उन्होंने संपुष्ट किया, साथ में इसी नारद मुनि का भी किया, और अब ब्रह्मा जी ने भी कुछ बताया था, उसको भी सत्य स्थापित किया परम भगवान ने हिरण्यकशिपु के बारे में। Он сказал, тебя не сможет убить ни человек, ни животное, ни в воздухе, ни на земле, ни на улице, ни в доме, ни днем, ни ночью. तो उन्होंने बताया था कि अब ना दिन में आपका वध होगा, ना रात में वध होगा, ना अंदर होगा, ना बाहर होगा, ना ऊपर होगा, ना नीचे होगा, इस प्रकार ना मनुष्य के द्वारा होगा, ना पशु के द्वारा होगा। इस प्रकार कई उन्होंने शर्तें बताई थी, जिन सबको ब्रह्मा जी ने ये सारे वरदान दिए थे, उन सबको सत्य स्थापित कर दिया परम भगवान ने। Мы скажем, как потом Нарасимхадев за это поругает Брахму. और अंत में नरसिंह देव ने ब्रह्मा जी को थोड़ा डांट भी लगाई, तुम ऐसे कैसे वरदान काहे को दे देते हो कि मुझे फिर समस्या होती है। हाँ, हम लोग थोड़ा बाद में बोलेंगे. हाँ, हम लोग थोड़ा बाद में इसको सेटल कर देंगे। Мы об этом чуть позже скажем. Но Господь явился в этой форме также, чтобы выполнить обещание Брамы, который также его преданный, его бхакта. क्योंकि ब्रह्मा जी ने बताया था कि अभी एक इस पुत्र का जन्म होगा और वो एक भक्त स्थापित होगा। Еще был один преданный, एक और бхакта, еще один преданный есть. और ना सिर्फ सामान्य भक्त नहीं, एक शुद्ध भक्त। Но еще есть один преданный. There is one more devotee whose promise he fulfilled. हाँ, ओके, I heard pure। तो एक और भक्त है जिसकी वाणी को भगवान ने सत्य स्थापित किया था, कौन है बता सकते हैं? नहीं, इस श्लोक की बात हो रही है। Хираньякашипу. हिरण्यकशिपु साक्षात उनकी भी वाणी सत्य कर दी। Потому что изначально Хираньякашипу также является преданным Господу. Мы знаем, это игра, это театр, theatrical performance. तो हिरण्यकशिपु के सामने एक बहुत ही बिल्कुल नाटकीय प्रदर्शन था, और हिरण्यकशिपु पूरी तरह प्रभावित हो गए थे कि कौन है, कहीं मेरा वध तो नहीं होगा, ऐसा उन्होंने सोचा। Он изначально, Хираньякашипу изначально чистый преданный Вайкунхи. और वैकुंठ में वो परम भगवान के भक्त थे, हिरण्यकशिपु वैकुंठ में, वहां से हम प्रकट हुए थे। Теперь он родился как демон, и когда Нарасимхадев появился из колонны, नरसिम्हा came out of the... Хираньякашипу стал думать, кто я такой? Похоже, мне пришел конец. Looks like I'm going to die. Yeah. So I already mentioned that. Очень здорово так с своим другом общаться, потому что мы на одной волне, и нам даже не нужно объяснять, что нужно говорить. Мы говорим одно и то же, просто на разных языках. We're just saying that we're on the same wavelength. Tuned in and we're just saying the same thing without... तो हम दोनों एक ही चीज़ बोल रहे हैं, पूरी तरह एक दूसरे की भाषा ना जानते हुए भी हम एक ही चीज़ बोल रहे हैं, प्रभु जी बोल रहे हैं। क्योंकि यहाँ पे बात यही है कि वैकुंठ से भी प्रकट हुए थे हिरण्यकशिपु, और उनकी बात हो रही है। Поэтому Хираньякашипу подумал, похоже, я умру, и Нарасимхадев сказал, да, ты умрешь. Окей. तो उन्होंने बताया था कि कहीं ये मेरा वध तो नहीं कर डालेंगे, उन्होंने सोच लिया। तो नरसिंहदेव ने बताया, हाँ मैं तुम्हारा वध कर दूंगा। तो वो भी सच स्थापित हो गया। तो इतने सारे भक्तों की वाणी सच स्थापित हुई। Но по-настоящему Господь является не для того, чтобы убить демонов, а чтобы выполнить обещание, промис Его преданных. इन्होंने जितने भी सत्य स्थापित किया था, उन सभी सत्य को परम भगवान ने संपुष्ट कर दिया। Поэтому настоящие герои, heroes в этом истории, это Прохлада Махарадж и другие преданные. लेकिन क्योंकि इन्होंने इस प्रकार से अपने जीवन के द्वारा आदर्श हमें प्रस्तुत किया, हमारे असली हीरो हैं, हमारे नायक हैं। प्रहलाद महाराज जैसे जितने भी महान भक्त हैं वो हमारे नायक हैं। Nayak.
Асли Наяк. Почему? Почему Прохлад Махарадж самый лучший герой? क्यों क्यों ये सब प्रहलाद महाराज और अन्य जितने भी महान भक्त हैं हमारे हीरो हमारे नायक क्यों हैं? Настолько, что Господь Чайтанья Махапрабху очень любил слушать о Прохладе, о Друве Махараджи. Снова и снова и снова и снова он слушал десятки, сотни раз об их удивительных деяниях. चैतन्य महाप्रभु जगन्नाथपुरी में प्रति दिवस बार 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 सुनते रहते थे प्रहलाद महाराज और ध्रुव महाराज का चरित्र बार बार सुनते रहते थे गदाधर पंडित को। Не только Раса Лилу, не только Гопи Гиту, не только 10-ю песню Даши Масканда, 4-я песня, 7-я песня. Слушал снова и снова историю о двух маленьких мальчиках, Прохлады и Друва, Смол Балак. गोपी गीत या रास पंचाध्यायी या रासलीला इनके बाद दशम स्कंद के बारे में कोई श्रवण करना नहीं चाहते थे। साक्षात भगवान श्री चैतन्य महाप्रभु वो बार बार सुनना चाहते थे ध्रुव महाराज और प्रहलाद महाराज के बारे में। Почему? क्यों? Есть несколько несколько. इसके कुछ 4 कारण हैं। Первый. पहला, Они занимались преданным служением с самого раннего возраста. तो प्रहलाद महाराज जो हैं बचपन से ही भक्त थे, इसलिए वो बहुत बड़े हीरो। इस उम्र में कौन भक्त बनता है? तो ये बहुत बड़ा एक कारण है, हमारे नायक है वो। Иногда люди думают, ну, преданное служение потом, когда я стану старым, old, я буду заниматься бхакти. और इतना ऊंचे भक्त होने के बाद भी बहुत विनम्र थे हमेशा। तो लेकिन ये होता है कि बहुत छोटे उम्र से कोई व्यक्ति भक्त है, बड़ा हो जाता है तो उनको घमंडी हो जाता है, अहंकार आ जाता है, लेकिन उस समय में भी वो हमेशा विनम्र ही बने रहे। Но Прохлад Махарадж и Друва Махарадж показывают, бхакти можно заниматься с самого раннего возраста. तो भक्ति के माध्यम से वो बहुत उत्कृष्ट थे प्रहलाद महाराज, ध्रुव महाराज, दोनों बचपन से ही। Когда стал заниматься бхакти, преданным служением Прохлада Махарадж? When did he तो उन्होंने start? कब शुरू किया प्रहलाद महाराज ने अपनी भक्ति? Prenatal, до रождения, गर्भ से, गर्भ करेक्ट, से, गर्भ गर्भ से, से। सही बोल रहा है। And what did he do? Что он делал в гарб? उन्होंने गर्भ में उन्होंने क्या किया था? Джапа, जब किया था उन्होंने क्या किया था गर्भ में? पूजा, प्रसाद. सुना, ये सिंह सुना। Это किससे सुना? नारद मुनि से सुना। Поэтому у каждого нет никакого оправдания. О, я слишком занят. О, я слишком молод. О, я слишком стар. О, я слишком глуп. О, я слишком умен. I'm too old, too young, too big, too stupid, too intelligent to do that. लोगों के पास हर प्रकार के शर्त होते हैं। मैं बहुत बूढ़ा हूँ या बहुत अमीर हूँ, बहुत बुद्धिमान हूँ या बहुत मूर्ख हूँ। कुछ न कुछ बहाने ढूंढते रहते हैं लोग भगवान के शरणागत ना होने के लिए। Каждый может делать шраванам, каждый может слушать. लेकिन इतना ही पर्याप्त है कि व्यक्ति को श्रवण करना चाहिए, परम भगवान के बारे में सुनना चाहिए। ये बचपन से ही शुरू कर सकते हैं। Шрила Прабхупада приехал во Вриндаван в первый раз со своими учениками, came for the first time with his disciples from the west. श्रील प्रभुपाद जब सबसे पहले वृंदावन में पहुंचे थे अपने भक्तों के साथ, И он давал лекции правачны на английском языке. तो उन्होंने प्रवचन जो दिया था वो अंग्रेजी भाषा में दिया था उन्होंने। И бриджабаси приходили слушать. और सारे जितने वहाँ पे सम्मिलित थे वो सारे ब्रजवासी थे, उनको कौन सा अंग्रेजी मालूम है? Они не понимали английского, कोई जानता भी नहीं था अंग्रेजी, но они внимательно слушали. बस ऐसे ताकते रहते थे, प्रभुपाद जी का मुंह ताकते रखते थे। Почему? क्यों ऐसा? Потому что Прабхупада был их героем, hero. क्योंकि प्रभुपाद उनके लिए असली नायक थे, Для бриджабаси, наш Прабхупада. असली ब्रजवासी थे वो, क्योंकि ब्रज की महिमा उन्होंने बढ़ाई। Потому что он дал Вриндаван всему миру. He gave Vrindavan to every all the world. तो वृंदावन उन्होंने छोड़ा वृंदावन देने के लिए सबको, И они пришли слушать его. They came to hear. और वो इसलिए उनका श्रवण करने के लिए वहां पे पधारे थे। Ничего не понимали. They didn't understand it. उनको तो कुछ समझ में नहीं आया था, Они слушали Шабда Брахма. Шабда Брахма. लेकिन वो जो वाणी वो सुनते थे वो सामान्य शब्द नहीं था, वो शब्द ब्रह्म था। И Прабхупада сказал своим западным ученикам, они слушают, ничего не понимают, но все понимают. They don't understand it, but they understand everything. Yeah, you don't? They don't understand anything, but they understand everything. हाँ, प्रभुपाद ने बताया था कि ये कुछ नहीं समझते लेकिन सब कुछ समझते हैं। Сам Шрила Прабхупада слушал своего духовного учителя Шрила Бхактисиддханта Сарасвати Такура Осу, также ничего не понимал. जब श्रील प्रभुपाद के गुरुदेव भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर जब प्रवचन देते थे तो श्रील प्रभुपाद बोलते थे मुझे भी कुछ समझ में नहीं आता था वो जो बोलते Но थे, внимательно слушал. फिर भी वो ध्यानपूर्वक श्रवण करते थे। И через внимательное слушание Кришна приходит в наше сердце. तो जब से ध्यानपूर्वक हम श्रवण करते हैं तो श्रील परम भगवान श्री कृष्ण हमारे हृदय में इस कान के माध्यम से प्रवेश करते हैं। Это первая причина
Прохлад असली नायक, первый главный герой. तो असली नायक प्रहलाद महाराज का असली नायक होने का पहला कारण यह है कि उन्होंने बहुत पहले ही उन्होंने प्रारंभ कर दिया था भक्ति। Вторая दूसरा сверхчеловеческие деяния, superhuman. दूसरा कारण है कि बिल्कुल जैसे हम लोग बोलते हैं सुपरमैन बैटमैन, वैसे सुपर ह्यूमन अतिमानवीय कार्य किया प्रहलाद महाराज ने। В фильмах супермены, их пытаются убить, их пытаются обмануть, их пытаются побороть, они всегда выходят победителями. The Superman always, despite all the hurdles, they always तो अतिमानवीय कार्य मतलब जितने भी व्यवधान आते हैं, जितने भी बाधाएं आते हैं, उनके बावजूद अपने अभियान को जारी रखना। तो प्रहलाद महाराज के जीवन में इतने सारे समस्याएं आई गई थी, इतनी सारी बाधाएं आई थी, इतनी सारी विकट परिस्थितियां आई थी, इसके बावजूद उन्होंने भक्ति बनाई रखी। Его пытались убить, Прохлада Махараджа, его пытались отравить, его пытались раздавить, его пытались отравить, все эти различные способы उनको आग में डाला गया, हाथी के द्वारा कुचलवाया गया, उनके ऊपर भारी हथियारों से वार किया गया, लेकिन प्रहलाद महाराज बिल्कुल विचलित नहीं हुए। И что делал Прохлад Махарадж для того, чтобы оставаться неуязвимым? What did he do to remain? तो इस प्रकार शांत रहने के लिए, इस प्रकार अविचलित रहने के लिए उन्होंने किया क्या? Did he fight? Did he shoot? Did he punch? क्या उन्होंने लड़ाई करी, लड़ाई झगड़ा किया, उन्होंने मुक्का मारा, क्या किया उन्होंने? No, वे हमेशा कृष्ण भगवान को स्मरण कर रहे हैं। सर्वत्र सदैव उनके दिमाग में परम भगवान का ही स्मरण था, कृष्ण भगवान का स्मरण कर रहे थे। इस वजह से उन्होंने सभी व्यवधानों का सामना किया। Он просто помнил о Кришне и ничего не делал больше, просто памятуя о Кришне, он обретал полную защиту от Верховного Господа. तो उनके लिए मात्र कृष्ण ही चिंतन के विषय थे, उसके अतिरिक्त कुछ और विचार करते ही नहीं थे। इस वजह से वो इतने बड़े व्यवधानों को पार कर पाए। И он всегда оставался смиренным. और सदैव कृष्ण का स्मरण करते थे, इसलिए स्मरणम के वो अधिष्ठापक आचार्य हैं। Третья причина. तीसरा कारण. तीसरा कारण, पहला कारण हो गया, दूसरा कारण हो गया। पहला कारण बहुत जल्दी शुरू कर दिया, दूसरा अतिमानवीय कारण क्या, तीसरा कारण क्या है? कौन? कोई बता सकता है तीसरा कारण क्या है जिस वजह से उनको हम नायक बोल सकते हैं? हमेशा विनम्र रहते, हमेशा विनम्र रहते थे। इतने सारे गुण होने के बाद भी वो विनम्र रहते थे। Если здесь стакан с водой, пани, вы его льете, и вода сама собой течет вниз. Точно так же, когда кто-то становится очень смиренным, ведет себя очень смиренно, милость Господа сама собой стекает к нему. जितना जैसे कि पानी जो है ऊपर से नीचे गिरता है, ठीक उसी प्रकार हम जब विनम्र रहते हैं तो परम भगवान की कृपा ऊपर से नीचे आती है। Четвертое, главное, सबसे प्रधानिक, और सबसे महत्वपूर्ण कारण, चौथा कारण, он это делал для других. वो दूसरे जीवों का उद्धार करते थे, दूसरों की सहायता करते थे, मुख्य उद्देश्य वो है। Это самая главная причина его героизма, его близости к Верховному Господу. Все то, что он делал, все то, что он говорил, было предназначено не для него самого, для других. У него все было хорошо. मेरी स्थिति तो बिल्कुल सही है, मैं बिल्कुल शांत हूँ, सुरक्षित हूँ, लेकिन मुझे समस्या है बाकी बाहर वाले लोगों के लिए, बाकी समस्त दुनिया के लिए जो कि त्रस्त है तीन तापों से और समस्त समस्याओं से त्रस्त है, मुझे उनके बारे में चिंता है, अपने बारे में कोई चिंता नहीं है। Верховный Господь явился, убил Хираньякашипу, распугал всех полубогов. Он сказал Прохладе Махараджу: какое благословение, Аширват, какое благословение я могу тебе дать? Пожалуйста, проси. Что сказал Прохлад? Я ни в чем не нуждаюсь, мне не нужно कुछ आशीर्वाद नहीं चाहिए। Don't take my job. तो परम भगवान जब प्रहलाद महाराज के सामने आए थे हिरण्यकशिपु का वध के बाद, उन्होंने पूछा आपको क्या वर चाहिए, कुछ वरदान चाहिए तो बताइए। उन्होंने बताया मुझे कुछ नहीं चाहिए, बस इतना दीजिए कि मेरे में कोई इच्छा न रहे। И Нарсимха-дева, он испытал, как сказать, отчаяние. Он стал просить его: пожалуйста, прими какое-то благословение от меня. Я хочу дать тебе благословение. Ты не хочешь благословения, но я очень хочу тебе дать. Пожалуйста, попроси у меня какое-то благословение. Я очень хочу дать тебе что-то. तो नरसिंहदेव मांग रहे हैं उनसे कि आप कुछ न कुछ वरदान मांगे मेरे से, लेकिन पूरी तरह आश्चर्यचकित हो गए कि प्रहलाद महाराज को कोई वरदान चाहिए नहीं। बोल रहे कुछ तो लीजिए, कुछ तो वरदान लीजिए। उन्होंने बताया मुझे कुछ नहीं चाहिए, मेरे अंदर जो भौतिक इच्छाएं हैं उनको निकाल दीजिए। मेरा प्रसन्नता के लिए कृपा एक आशीर्वाद। Okay, should I say that in English? In Russian.
И तो что сказал परम Прабхупада? भगवान, आई टोल्ड दैट पॉइंट इन द बिगिनिंग इटसेल्फ, व्हेन परम भगवान बता रहे हैं कि तुम्हें कुछ नहीं चाहिए लेकिन मेरी प्रसन्नता के लिए कुछ मांगो। Пожалуйста, для моего удовлетворения, не для твоего. Мне хочется, чтобы ты взял у меня что-то. Почему? Потому что Верховный Господь очень благодарен. Критагья означает, Верховный Господь всегда благодарен своим преданным за любое, даже самое маленькое служение, севу. Он испытывает огромную благодарность и хочет дать им что-то в ответ. तो भक्त के लिए बहुत ही महत्वपूर्ण गुण ये भी है कि कृतज्ञता, कि भगवान उसके लिए कुछ भी कर रहे हैं, छोटी छोटी किसी भी चीज कर रहे हैं उसके लिए बहुत कृतज्ञ हो जाता है, और भगवान भी उसके लिए बहुत कृतज्ञ हो जाते हैं। इतना कि छोटी छोटी चीज हम कर लेते हैं भगवान के लिए, भगवान उसके लिए भी कृतज्ञ हो जाते हैं, और एक प्रकार से भगवान अपने आप बाध्य मानते हैं कि उनके लिए कुछ करें। Это качество критагьята описано в Бхакти Расамрита Синду, в нектаре преданности. तो भक्ति रसामृत सिंधु नामक ग्रंथ में श्री रूप गोस्वामी कृतज्ञता के बारे में वर्णन करते हैं। Когда Драупади, ее раздевали во дворце собраний, एक उदाहरण दिया जाता है इसमें द्रौपदी का कृतज्ञता के и लिए। она была беспомощна, не смогла удержать это сарина, воздела руки кверху и сказала «Хе Говинда, Хе Говинда». तो परम भगवान का नाम उन्होंने लिया, जब भारी भरी सभा में दुशासन उनका वस्त्राहरण कर रहा था, परम भगवान का नाम उन्होंने लिया, हे गोविंद, इस प्रकार। Господь проявился как бесконечная сари. तो असीमित संख्या में, असीमित प्रचुर मात्रा में साड़ी वहां बहने लगी, वस्त्र। И потом Господь Кришна сказал, когда Драупади, воздев руки кверху, сказала «О Господь, пожалуйста, Говинда, спаси меня», этот крик ее «Хе Говинда» до сих пор звучит в моем сердце, и с каждым днем мой долг перед ней за эти слова возрастает все больше и больше. It came from the heart, basically. No, that cry is still in my heart, resonating. He's saying that. He's saying No, he's saying. that. I know. And my debt to her is increasing. हाँ, तो परम भगवान साक्षात द्रौपदी को ये बता रहे हैं कि जिस क्रंदन से तुमने मुझे पुकारा था और मैंने तुम्हें असीमित मात्रा में वस्त्र दिया था, अब भी मेरे हृदय में वो क्रंदन गूंज रहा है। गोविंदा गोविंदा जो शब्द तुमने बताया था मेरे हृदय में गूंज रहा है, परम भगवान बोल रहे हैं, और ये मुझे पीड़ा दे रही है, दर्द दे रहा है। Пожалуйста, не думайте, что преданное служение, которое может заставить Господа почувствовать благодарность, это преданное служение, которое могли делать преданные в прошлом, великие преданные. Нет, вы, каждый из вас может делать такое служение, которое заставит, побудит Верховного Господа чувствовать огромную благодарность к вам. И помните о том, что вы сделали для Него. Don't think that only great devotees could do such great service. Even you can do it, and you also will feel grateful to it. तो हमें ये ना सोचना चाहिए कि सिर्फ महान भक्तों के लिए ये सब उपलब्ध है। परम भगवान हमारे लिए भी, हमारे जैसे छोटे छोटे भक्तों की भी छोटी छोटी जितने भी उपलब्धियां हैं, भगवान के लिए हम कुछ भी करते हैं, भगवान उन सबका स्मरण करते हैं, भगवान कृतज्ञ बन जाते हैं हमारी प्रति भी। Вы пришли сегодня в этот храм, и вы пришли, что послушайте Нарасимха-деве. Это уже сева, уже служение. Yeah, prosthetic seva here. That we came and we hearing about Narasimha. लेकिन आपके माध्यम से आप बहुत सारी सेवाएं अधिक कर रहे हैं, ना कर रहे हैं अलग बात है, लेकिन अभी आप जो कर रहे हैं सेवा, ये भी बहुत महत्वपूर्ण सेवा है कि आप एक रविवार के दिवस अपने घर से यहाँ पे पधारे हैं और नरसिंह देव के बारे में श्रवण कर रहे हैं, ये भी सेवा है। Ин Прохлад оставался всегда верным этому выбору преданного служения, никогда не отвлекался, never deviated от пути бхакти преданного служения. Okay, I didn't know you jumped into the location. तो प्रहलाद महाराज ऐसा एक उदाहरण है जो कि अनन्य भक्ति के माध्यम से पूर्णतया हर परिस्थिति में अविचलित रहे, जितनी भी बाधाएं आई उनमें से कभी भी डगमगाए नहीं वो। Несмотря на препятствия, он оставался верным Верховному Господу и продолжал прославлять Его и служить Ему и помнить о Нем. Despite obstacles. कोई भी व्यवधान हो, हर प्रकार के व्यवधान हो, इसके बावजूद भी कभी हिले नहीं। Объясняется, что I'm going off the script. I understood. Когда Верховный Господь, когда Господь Шива общался с Нарадой Муни и сказал Нараде Муни: Вайкунхаваси, самые лучшие преданные, лучше, чем я, Брихат Бхагаватамрити. Они гораздо лучше, они всегда служат Господу, никогда о нем не забывают, они присутствуют везде, они помогают преданным. И поэтому, чтобы получить общение с самыми великими преданными, иди на Вайкунху. И Нарада Муни уже собирался идти на Вайкунху, как Господь Шива сказал ему: на самом деле есть еще более лучшие преданные. Даже лучше, чем все эти освобожденные души на Вайкунхе, лучше их Прохлад Махарадж.
Почему? Потому что Прохладу Махараджа было что терять ради своего преданного служения. Он был готов идти на жертвы, на опасности для своей жизни, для своего здоровья, для своего положения. Он был готов рисковать всем ради Господа. И поэтому Господь ценит служение таких преданных, которые могут рисковать всем ради Кришны, больше даже, чем служение тех освобожденных душ на Вайкунхе. Да. So basically, you're basically saying that when Narad Muni asked Shiva, Who is the about best? who's the best, Vaikuntha Vasi Bananta and he's even higher than there is Prahlad. Lama is better because he has something to risk Ah, for the sake of Yeah. God. That's why the Lord Yeah. appreciates his service. yeah, yeah. तो नारद मुनि ने प्रश्न किया कि शिव जी से प्रश्न किया, बृहद भागवत ग्रंथ में आता है जो कि सनातन गोस्वामी पाद द्वारा विरचित है, वो प्रश्न कर रहे हैं कि सबसे महान भक्त कौन है। तो प्रश्न हुआ ये कि वैकुंठवासी है क्या, तो शिव जी ये बता रहे हैं कि नहीं नहीं, वैकुंठवासी से भी परे उन्नत भक्त हैं प्रहलाद महाराज, क्योंकि परम भगवान के लिए उन्होंने जोखिम उठाया, उन्होंने बहुत बड़ा खतरा मोल लिया, इसलिए परम भगवान उनके कृतज्ञ हैं, इसलिए वो महान भक्त हैं। Поэтому пример Прохлады Махараджа для нас очень важен. Мы должны так же, как и он, не тратить время ни на что другое, стараться заниматься преданным служением с самого раннего возраста. Back to the script from very early age. ओके या तो यहाँ पर ये बताया गया कि प्रहलाद महाराज ये सबसे बड़ा प्रमाण है कि आयु जो है कोई मापदंड नहीं है भक्ति के लिए, और बहुत ही बचपन से भी भक्ति की प्रारंभ अवस्था शुरू हो जानी चाहिए। Kaumara Macharet Pragyo, one has to switching between languages. Извините, дорогие преданные, у нас такая необычная лекция сегодня, как вы поняли. Мы на 3 языках ее даем. Потому что у нас есть дорогие гости, Амара, Бахут, Прия, Достонги, Баратцы. И мы стараемся для них давать лекцию на хинди, на русском для вас. Нужно еще узбекский добавить было, 4-й язык, чтобы те, кто... Поэтому мы хотим в этот день максимально вовлечь всех вас в слушание о Господе Нарасимха-деве, но при этом мы жертвуем какой-то вот последовательностью или такой гладкостью повествования. Пожалуйста, простите. 3 भाषा में एक प्रकार से अनुवाद हो रहा है, तो रूसी में से हिंदी, रूसी में से इंग्लिश, इंग्लिश में से हिंदी, इस प्रकार से अनुवाद हो रहा है। तो उम्मीद है कि परम भगवान नरसिंहदेव प्रसन्न हो जाएंगे इससे। Поэтому в какое бы время вы не познакомились с преданным служением, не теряйте ни секунды. Shouldn't waste even one moment. तो एक क्षण भी अपने जीवन में हमें व्यर्थ नहीं गंवाना चाहिए। Как Прохлада Махарадж. प्रहलाद महाराज इसके उदाहरण है। Во время лекций, класс в школе, in school. हाँ, तो अपने बचपन में भी जब बीच में जब छुट्टी मिलती थी, कक्षा चल रही थी, बीच में छुट्टी मिलती थी, वो अपने सहपाठियों को भक्ति के बारे में बताते थे। बचपन से ही उनकी शुरुआत कर दी थी भक्ति की उन्होंने। Я переведу то, что Риша Кумар Прабху сказал, когда во время перерывов, переменных на лекциях, на занятиях в школе, когда у них появлялись переменки, что вы делали во время переменок в школе? Что вы делали? Бегали? Вы тоже бегали, да? Не может быть. Даже вы бегали. И вы бегали. И вы бегали. Все бегали. Я тоже бегал. Но что делал Прохлада Махарадж, когда появлялись переменки в школе, на занятиях, он собирал всех своих одноклассников и начинал говорить им о Бхагавад-дхарме. तो लेकिन हमने बचपन में जो स्कूल में जो भी किया, हमने कुछ नहीं किया होगा इस प्रकार से आध्यात्मिक कार्य, हम भी बाहर के भौतिक शिक्षा प्राप्त कर दिए होंगे, लेकिन श्री प्रहलाद महाराज जो हैं, श्री प्रहलाद महाराज जो हैं, बचपन से ही जब कक्षाएं चलती थी उसके बीच में वो आध्यात्मिक कार्य में रुचि लेते थे और आध्यात्मिक कार्य के बारे में, भागवत धर्म के बारे में प्रवचन देते थे अपने सहपाठियों को। Поэтому он один из махаджан. इसलिए उनको 12 महाजन में एक माना जाता है। Свайамбур, Нарада, Шамбу, Кумара, Капило, Ману, Пралада, Джанака, Бишмо, Балир, Ваясакир, Ваям. Шримад Бхагаватам перечисляет 12 махаджан, великих авторитетов в преданном служении. तो श्रीमद् भागवत में वर्णन किया गया 12 महाजनों का, स्वयंभू, नारद, शंभु, कुमार, कपिलो, मनु, प्रहलाद, जनक, भीष्म, बलिर, वयासकी, वायम। तो इसमें से 12 महाजनों में से एक माना जाता है प्रहलाद महाराज को भी। Как в каждой сфере знаний, науки, science, у них есть махаджаны. Эйнштейн, Ньютон, науки, в медицине кто там, я не знаю. जैसे वर्तमान भौतिक विज्ञान के लिए आइंस्टीन है, न्यूटन है, इस प्रकार से अलग अलग से महाजन है जिनके पदचिन्हों पर हम चलते हैं। इसी प्रकार आध्यात्मिक विज्ञान के लिए भी कुछ महाजन हैं। И мы следуем его по его стопам. तो उन्हीं से हम सीखते हैं धर्म के बारे में। И если мы следуем по стопам великих махаджан, тогда татвасya Дharмам Нихитам Гухаям Махаджана Янагатах Сапандаха. Тогда знание и понимание истинной религии из их сердца может перейти в наше сердце. वेदों में वर्णित जो धर्म है बहुत निहित है, उसमें गुह्य है। उस
सत्य को समझने वाले, उसको प्रदर्शित करने वाले हैं महाजन। धर्मस्य तत्वम निहितम गुहायाम महाजनो येन गतः पंथा। उनके पद चिन्हों पर चलते हुए ही हम इस धर्म को समझ सकते हैं, जो कि आध्यात्मिक विज्ञान है, भौतिक विज्ञान नहीं है। Ага. А с другой стороны, Хираньякашипу, он стоял на одной ноге, он совершал аскезы долгие-долгие годы. Все его тело было покрыто муравьями, он был съеден до костей, все равно продолжал заниматься аскезой. Он может тоже показаться Махаджан, великая личность. तो हिरण्यकशिपु ने भी 10,000 दिव्य वर्षों के लिए अपने पैर के अंगूठे पर खड़े होकर ऊपर हाथ करते हुए असंख्य समय तक उन्होंने तपस्या करी थी। उन्होंने तपस्या करी थी, बहुत बड़ी उपलब्धि थी। उनका शरीर मानो चींटियों का एक बिल हो गया था। लेकिन क्या वो महाजन है सिर्फ ये तपस्या करने के लिए? इतनी बड़ी तपस्या उन्होंने कर ली, क्या इसलिए उनको महाजन मान लें? Когда к нему пришел Господь Брахма, 7:3:35 in the book. Когда к нему пришел Господь Брахма и прикоснулся к его телу, восстановил его в прежнем состоянии, воскресил его из мертвых, можно сказать, и сказал: пожалуйста, любое благословение, которое ты хочешь у меня попросить, проси, чего хочешь. Что сказал Хираньякашипу? Адидасяси абима тан варанми варадоттама боте бьяствад висриште бьё мритюрма бхун мама прабхо. О повелитель, о лучший из дарующих благословений, если ты согласен исполнить мое желание, то сделай так, чтобы ни одно из сотворенных тобой существ не стало причиной моей смерти. तो यहाँ पे हिरण्यकशिपु सप्तम स्कंद के तृतीय अध्याय के 35वें श्लोक में ब्रह्मा जी से वरदान मांग रहे हैं। जब ब्रह्मा जी प्रकट हुए तपस्या के उपरांत, हिरण्यकशिपु ब्रह्मा जी से प्रश्न कर रहे हैं, यतिदास्य से मैं अभिमतान वरान में वरदोत्तम, हे भगवान आप समस्त वरदान देने वालों में सबसे श्रेष्ठ हैं, और यदि आप चाहें तो मुझे वो वरदान दीजिए जो मैं चाहता हूं। और ये बता रहे कि मैं कभी भी किसी आपके द्वारा सृष्टित जीव के द्वारा मेरा वध ना हो। तो उन्होंने अपनी इच्छा प्रकट करी जो वो चाहते हैं। Внимательно запомните эту строчку. Ядида сяси абима атан, варам ме варадаттама. Крипая ध्यान कीजिए. तो इन पंक्तियों पे आप ध्यान लीजिए। यतिदास्य में अभिमतान वरामस्तम वरदो उत्तमा। अभिमतान अर्थात मेरी इच्छा, और अभिमतान इसका मतलब है, और वरदोत्तमा मतलब वर देने वालों में श्रेष्ठ। इस प्रकार वो ब्रह्मा जी को बता रहे हैं। И теперь мы переносимся вперед. Прохлада Махарадж получает благословение от Нарасимха-девы. И Нарасимха-дева говорит: Прохлад, что ты хочешь? Я тебе дам любое благословение. Что просит Прохлад? 7:10:7. और इसकी तुलना में प्रहलाद महाराज से नरसिंहदेव प्रश्न कर रहे हैं, प्रहलाद तुम्हें क्या वर चाहिए, कृपया तुरंत पूछो। И что он говорит? Ядида сяси ме каман, варамства варадар шаба. The same line. यही वही पंक्ति है, बिल्कुल मिलती जुलती है। और प्रहलाद महाराज परम भगवान से नरसिंहदेव से प्रश्न कर रहे हैं, उनसे मांग कर रहे हैं, यदि दास्य से मैं कामान वराम स्तवाम वरदर्शबा। Хираньякашипу говорит: Ядида сяси абима там. Если ты хочешь дать мне благословение, пожалуйста, я тебе сейчас кое-что попрошу. И Прохлада Махарадж тоже говорит: Ядида сяси ме каман, варам ствам варадар तो шаба. हिरण्यकशिपु पे भी बता रहे हैं, यदि दास्य में अभिमतान मेरे अंदर की जो इच्छा है। और प्रहलाद महाराज भी यहाँ पे यही बता रहे हैं, यदि दास्य में कामान मेरी अंदर की इच्छा को पूर्ण करिए। और वहां पे वरदोत्तमा बताया, यहाँ पे वरद अर्षभा बताया। दोनों वर देने वालों में सर्वश्रेष्ठ है। वहां पर ब्रह्मा जी का संबोधन किया क्योंकि वो काम की पूजा कर रहे हैं, ये पूर्ति कर रहे हैं। यहाँ पर साक्षात भगवान से प्रश्न कर रहे हैं प्रहलाद। И что же они просят? Один просит: сделай меня бессмертным, неуязвимым для смерти. Но Прохлада Махарадж говорит: хочешь мне дать благословение? Благослови меня, чтобы я больше благословений у тебя никаких не просил. Никогда. तो उनकी इच्छा है, हिरण्यकशिपु की इच्छा है कि मेरी इच्छा जो है पूर्ति कर दीजिए, मुझे वरदान दे दीजिए जो मैं चाहता हूं। और प्रहलाद महाराज की इच्छा क्या थी? आप मुझे वरदान दीजिए कि मेरे अंदर कोई इच्छा ना हो कि मैं कोई वर ना मांगू। В этом разница. Поэтому Прохлада Махарадж Махаджан, не Хираньякашипу. इसीलिए प्रहलाद महाराज महाजन है, ना कि हिरण्यकशिपु। И Господь выполнил все свои обещания своим преданным, мы уже об этом сказали. We already said that. About Lord keeping His promise. तो हमने बताया था कि परम भगवान ने अपनी सत्य को जो है स्थापित कर दिया, उसको संपुष्ट कर दिया। И когда Нарасимха-дева стал упрашивать Прохлада Махараджа: пожалуйста, пожалуйста, попроси какого-то благословения у меня.
пожалуйста, я хочу, я хочу дать тебе какое-то You благословение. ask me something. Yeah, Narasimha, please ask me. Yeah. तो इसलिए नरसिम्हदेव से प्रहलाद महाराज ने बताया था मुझे मेरे अंदर से इच्छा निकाल दो, मुझे कोई वर नहीं चाहिए, लेकिन नरसिम्हदेव उनसे पूछ रहे कुछ मांगो, कृपया कुछ मांगो, मैं तुम्हारे पास आया हूं, मैं तुमसे प्रसन्न हूं, मेरे से कुछ वरदान की मांग करो प्रहलाद. Пралад Махарадж немножко рассердился на Хираньякашипу. Он сказал ему, не надо меня просить, don't ask me for me, because you remain my Lord and I remain your servant. Don't turn me into a merchant. Пожалуйста, не заставляй меня просить благословения. Мой отец уже просил благословения. Смотри, что с ним случилось. My father asked for benediction. Look what happened to him. И я не хочу у тебя никаких просить благословений. Ты оставайся моим господином, я останусь твоим слугой. Если слуга служит господину за благословение, то он не слуга, он притворщик. Если господин своему слуге дает благословение, что просто оставить его в положении слуги, он то тоже никакой не господин, он просто узурпатор, он эксплуататор. Поэтому давай все оставим естественным образом. Ты будешь моим господином, а я буду твоим слугой, и ничего больше мне не нужно. तो प्रहलाद महाराज बोल रहे हैं कि मैं मना कर रहा हूं, आप मुझे बात ही कर रहे हैं, मुझे और बात भी मत कराइए, क्योंकि मैं जिस कुल से जन्मा हूं मेरे अंदर बहुत सारी इच्छाएं रहते हैं. आप मेरे स्वामी हैं, मैं आपका दास हूं, और यही संबंध हमारे बीच में बना रहने दीजिए. हमारे बीच में व्यापार का वणिक वृत्ति हमारे बीच में पैदा मत करिए. मेरे अंदर ऐसे ही कोई भौतिक इच्छा ना हो, इस प्रकार का वरदान मुझे दीजिए, ताकि हमारे बीच का यह संबंध इसी प्रकार स्थायी रहे. Нарасимхадева сказал Прахладе, пожалуйста, возвращайся обратно ко мне в духовный мир. Please come back to the spiritual world. तो नरसिम्हदेव बता रहे हैं कि आप आध्यात्मिक जगत में वापस मेरे साथ लौट आइए. Что сказал Прахлад? What did he say? तो प्रहलाद महाराज ने क्या बताया? Я прошу тебя благословения не возвращаться в духовный мир, пока все эти туда не вернутся. लेकिन मैं इससे बेहतर है कि मैं भगवत धाम लौट चलूं तुरंत. मैं चाहता हूं कि जितने भी लोग अन्य हैं भौतिक जगत में जो सड़ रहे हैं, वो लोग भगवत धाम चले जाएं. मुझसे पहले. मैं भले ना चलो, मेरे से पहले वो चले जाएं. Проблема. भगवान के लिए बहुत बड़ी समस्या है. Как всех их туда. करें क्या? It's just like people take hostages, you know. If you don't release, don't give me the money, I will take hostage. But Prahlad took himself hostage. तो जैसे कि लोग ना किसी का अपहरण कर लेते हैं, बोलते हैं कि किसको किडनैप करके बोलते हैं कि अब इतना पैसा मुझे दे दीजिए, नहीं तो इनको कुछ हानि पहुंचा दूंगा. लेकिन यहाँ प्रहलाद महाराज खुद को किडनैप करा रहे हैं भगवान से कि आप अगर चाहते हैं कि मैं भगवत धाम जाऊं, तो उससे पहले इन सबको भेज दीजिए भगवत धाम. पहले से शर्त डाल रहे हैं प्रहलाद महाराज परम भगवान के ऊपर. Как то, что сказал Риши Кумар Прабху, у нас больше гостей из Индии, чем преданных, которые по-русски только понимают, поэтому у нас помернялся перевод уже, я его перевожу. Но что сделал Прахлад Махарадж в этот момент? Он взял самого себя в заложники. Как люди наберут заложники кого-то, говорят, преступники, говорят, вот если вы не выполните наши условия, не дадите нам столько-то денег, то мы не отпустим их. А Прахлад Махарадж взял себя в заложники и сказал, вот если ты хочешь, чтобы я вернулся в духовный мир, тогда освободи, спаси всех этих живых существ, всех демонов, полубогов, грешников, праведников, детей, взрослых, всех, пусть они все идут в духовный мир передо мной, и только тогда я соглашусь к тебе прийти. Проблема даже для Господа. It's a problem even for the Lord. तो हम होते तो अपने लिए खुद काम करते कि मुझे पहले भगवत धाम ले जाए, मेरा काम हो जाए, मेरा परिवार हो जाए. लेकिन प्रहलाद महाराज ऐसे देखिए, इससे पहले कि मैं जाऊं, चाहे कोई भी हो उनमें से, ग्रस्त हो, कोई भी हो, सब जो है पारिवारिक जीवन में हो, वो सब पहले मेरे पहले चले जाएं, इससे पहले कि मैं चला जाऊं. और भगवान आप चाहते हैं कि मैं आपके पास आऊं, लेकिन नहीं, ये लोग मेरे पहले जाएंगे. अब भगवान के लिए बहुत बड़ी समस्या हो गई. И также Шрила Прабхупада, точно так же, Прабхупада как преданный Прахлада Махараджа, как инкарнация Прахлада इसी प्रकार श्रील प्रभुपाद हमारे संस्थापक आचार्य हैं, एक प्रकार से प्रहलाद महाराज के अवतार जैसे हैं, शाक्तवेश अवतार जैसे हैं वो. Его милость, крипа, его милость, его сострадание проявляется в том, что Шрила Прабхупада приехал на Запад, и он проповедовал, чтобы забрать всех, отправить всех в духовный мир раньше, чем он сам туда вернется. इसी प्रकार पाश्चात्य देशों के ऊपर विशेष कृपा थी श्रील प्रभुपाद की, जो कि अन्यथा उनकी चेतना इतनी निम्न स्तर की थी, और श्रील प्रभुपाद ने कृपावश उनका उद्धार किया. Однажды одна девушка на лекции спросила у Шрилы Прабхупады, почему так долго потребовалось вам, чтобы приехать на Запад и проповедовать? Почему вы так долго ждали?
И Прабхупада сказал, и потому что ты еще не родилась тогда. Мы ждали, когда ты родишься, чтобы прийти и забрать тебя с собой в духовный мир. Прабхупада said, one lady asked, why did it take it so long for you to come? Because You were not born yet. We were waiting for your birth. तो एक स्त्री ने प्रभुपाद से प्रश्न किया था कि आपको पाश्चात्य देश में आने में इतना समय क्यों लगा? तो प्रभुपाद ने तुरंत उनको उत्तर दिया, तुम तब पैदा नहीं हुई थी, इसलिए तुम पैदा होते ही तुम इसके पहले आ जाता. Прохлада Махарадж, Шрила Прабхупад, the same mood, то же самое настроение. तो इसलिए दोनों का भाव समान है. शीला प्रभुपाद और प्रहलाद महाराज दोनों का भाव समान है. Поэтому мы следуем по стопам Прохлады Махараджа. В этот день мы вспоминаем о нем, вспоминаем о Господе Нарасимхадеве, вспоминаем о Хираньякашипу, о всех трех. Смаран Карте. हाँ. Мы помним, we remember. लेकिन अभी भी नरसिंहदेव के द्वारा हिरण्यकशिपु का वध हुआ था. लेकिन भले ही हिरण्यकशिपु ने इतने सारे उपलब्धियां करते थे, हम हिरण्यकशिपु का उतना स्मरण नहीं करते जितना प्रहलाद महाराज का स्मरण करते हैं, क्योंकि उनके अंदर भक्ति का गुण था, परम भगवान से उनको हम जोड़ते हैं. Так как же Господь Прохлад Нарасимхадев решил эту проблему? How did he solve this problem? और प्रभुपाद परम भगवान नरसिंहदेव ने प्रहलाद महाराज की समस्याओं को कैसे समाधान दिया? Он решил, окей, все те, о ком сможет подумать Прохлада Махарадж в этот момент, когда он сказал Господу, все эти, а кто эти? И Нарасимхадева, знаете, как опытный юрист, юристы знают в договорах всякие лазейки, то есть они пользуются неясностью формулировок, они пользуются какими-то неясностями договоров или условий, и они сами вот осуществляют свои планы, пользуясь этими дырами, или как их называют, лазейками в законодательстве, да. И что сделал Прохлад Нарасимхадев, когда Прохлад Махарадж сказал, я не собираюсь, не хочу уходить в духовный мир, пока все эти не освободятся, он не уточнил, кто эти в договоре. И поэтому Нарасимхадев хорошо сказал, все те, о ком ты сможешь подумать в этот момент, кто попадут в твой ум, в твое сознание, в сердце, во всех их я немедленно освобожу, все уйдут в духовный мир сразу. А остальные как? Остальные, если они будут слушать о том, как ты просил меня об этих благословениях для них, если они будут слушать о Нарасимха Лиле, они также уйдут в духовный мир, как и ты. Narsimhadev, he didn't know how to solve it. He took, there is a loophole, because when he said all those, he didn't specify who those. He meant everyone, but Narsimhadev took a different meaning. Those who he could remember, they were liberated, and the rest of them are liberated by hearing about Prahlada Maharaj's compassion and Narsimhadev's. The rest are by? They are liberated by hearing about Narsimhadev's okay, yeah. Prahlada Maharaj's compassion. Okay. तो प्रहलाद महाराज ने बताया था कि जितने भी लोग उन सबका उद्धार कर दीजिए. और नरसिंहदेव सोचने लगे कि अब मैं सबका उद्धार कैसे करूं. लेकिन साथ साथ प्रहलाद महाराज की वाणी को सत्य भी बनाना था, तो नरसिंहदेव ने उसमें से एक नुस्खा निकाल दिया. उन्होंने सोचा कि प्रहलाद महाराज ने बताया कि जितने भी लोग उनको उद्धार करें, लेकिन उतने सारे लोग जिनका प्रहलाद महाराज स्मरण कर रहे हैं, जिनका नाम उनको याद है या उनके बारे में याद है, उनका मैं उद्धार कर लूंगा. और बाकी लोगों के लिए क्या है उपाय? बाकी लोग यदि प्रहलाद महाराज के बारे में श्रवण करेंगे, उनके बारे में स्मरण करेंगे, तब उनका उद्धार होगा. मतलब आप लोग सुन रहे हैं प्रहलाद महाराज के बारे में. Поздравляю вас. Congratulations. आप सबको बधाई हो, आप प्रहलाद महाराज के बारे में सुन रहे हैं. It's Sadachar Baji, 4:30. So I am बहुत दुखी हूँ कि मेरा दोस्त, मेरा प्रिय बंधु मित्र ऋषि कुमार प्रभु अभी जाएंगे वापस भारत वर्ष जाएंगे, and I'll live in separation. मेरा विराह होगा, इनसे विराह होगा. I don't know why I'm sitting here. You should be speaking in Hindi. Я говорю, что сейчас, к сожалению, 4:30 в это, и нашим дорогим друзьям, моему дорогому другу Риши Кумара Прабху, сейчас нужно же уезжать. Он летит сегодня в Индию. Так вот получилось, повезло, что он приехал сегодня на несколько часов к нам на праздник, и сейчас ему нужно ехать, а мне останется жить в разлуке с ним. И нам с вами также. Так что здесь мы закончим, so we'll end here. Мы закончили здесь наше обсуждение Нарасимха Лилы. Вас еще ждет сегодня Абишека, Киртана, Абишека, Фист, Прасадам. Пожалуйста, оставайтесь, не уходите никуда. Но нашего дорогого друга Риши Кумара Прабху нам придется, к сожалению, проводить.
तो अभी हम विराम देते हैं यहाँ पर। इसके बाद कीर्तन होगा, प्रसाद होगा, अभिषेक होगा उसके पहले, और इस प्रकार हम नरसिंह चतुर्दशी मनाएंगे। बहुत बहुत धन्यवाद आपका। आपने इस ग्रेस मदन मोहन प्रभु के मुखारविंद से आज रूसी भाषा, हिंदी भाषा दोनों में श्रवण किया, और बीच बीच में मेरे मुंह से हिंदी भाषा में श्रवण किया। बहुत बहुत धन्यवाद। हरे कृष्णा। श्रीमान ऋषि कुमार प्रभु की जय। इस ग्रेस मदन मोहन प्रभु की श्री नरसिंह चतुर्दशी महोत्सव की जय। जगत गुरु शील प्रभुपाद की, वर्तमान गुरु वृंद की, समवेत भक्त वृंद की जय। गौर प्रेमानंदी। निताय निताय गौर। प्रश्न के लिए समय नहीं है। What is that in Russian? Нет вопросов? Вопросов, времени на вопросов, сама. Maybe two questions. Окей. Один хинди, один русский. Окей. Два вопроса, один на русском, один от наших гостей. आप लोग हिंदी में एक प्रश्न कर सकते हैं, पूछ कर सकते हैं। किसी को कोई प्रश्न है? आपके लोग भारत के ईमान आपके हाथों में है, कोई कोई प्रश्न नहीं। एक सवाल पूछे। पूरा प्रवचन के बाद एक भी सवाल नहीं है तो फिर And the question is, what is the lecture about? बहुत बढ़िया था, लेकिन क्या था लेक्चर? Prabhupada, you know the joke about Sita, whose father was? हाँ, पूरा रामायण सुनने के बाद राम सीता के पिता है क्या? Prabhupada шутил, что мы сейчас спрашиваем, есть ли вопросы, говорит, вопросов нет вообще. Вопрос, о чем была лекция? И Прабхупада шутил, однажды он привел шутку, как человек выслушал всю Рамайну, говорит, я всю Рамайну прослушал, все замечательно, все понял. Единственное, ничего не понятно, а Сита, кем отцом был Сита? Вопросы есть какие-то на русском? Пожалуйста. Да, пожалуйста. Микрофон, ну просто скажите громко, мы повторим. Скажите громко. Скажите, пожалуйста, громко, мы повторим ваш вопрос, чтобы все слышали его. जोर से बोले। हाँ। एक प्रश्न है सभी पिता के लिए, जैसा कि कुछ पुत्र पिता के प्रति बहुत सा ये रहता है ना, तो वो प्रहलाद महाराज ने अपने पिता को उद्धार किया भगवान के द्वारा, तो वो हम लोग कैसा संदेशा दे सकते हैं? What message can you give to all these people that, you know, just like Prahlad Maharaj had delivered his father, they should also deliver their family. So like that, we should give some message to the general public. The message is that if you want to have a son like Prahlad Maharaj, you have to be a father like Hiranyakashipu. संदेश आपके लिए है कि प्रहलाद महाराज जैसा पुत्र आपको चाहिए, आपको भी हिरण्यकशिपु जैसा पिता बनना पड़ेगा. Вопрос был о том, что сделать нам, чтобы, как бы сказать, возвысить своих, чтобы мы могли таких же детей получить, и чтобы получить такие же благословения, как Хираньякашипу получил от Прахлада Махараджа. Ответ: если хотите такого же сына, как Прахлада Махараджа, то вы должны стать таким же отцом, как Хираньякашипу. Но это не шутка, it's not a joke. नहीं, ये जो है चुटकुला नहीं है, असली में बता रहे हैं प्रभु जी. Что мы знаем, как Хираньякашипу, когда он зачинал Прахладу, он думал о Вишну. तो हिरण्यकशिपु जो है साधारण व्यक्ति नहीं है, साक्षात विष्णु के पार्षद हैं. Так, отдельная история, у нас нет времени, we don't have time for this. तो वो ये कथा, इसकी चर्चा करने के लिए हमारे पास समय नहीं है. Но суть в том, что когда он зачинал Прахлада Махараджу, он думал о Вишну. Нарада Муни, Парвата Муни прилетели в форме птиц и чирикали: Вишну, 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 Вишну. Это вошло в его ум, и он, чтобы отвлечься, вот занимался, ну, так иначе. तो हिरण्यकशिपु अपने पत्नी कायादु के साथ संसर्ग कर रहे थे. उस समय नारद मुनि और पर्वत मुनि वहीं पे उपस्थित थे पक्षी के रूप में और बोल रहे थे विष्णु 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 विष्णु. उनकी चेतना में घुस गया और उसके उपरांत जो उनके संयोग से जो पुत्र प्राप्त हुआ वही प्रहलाद है. И поскольку сознание было пропитано памятью Вишну, поэтому сын, который родился у него, стал Прахладом Махараджа. तो विष्णु का स्मरण करते हुए जब संतान उत्पत्ति होती है तो तब प्रहलाद जैसे पुत्र उत्पन्न होते हैं. Это первое, это самая легкая часть, this is the easiest part. ये आसान बात है, सबसे आसान. И гораздо более сложная часть — это быть примером. То, что Хираньякашипу не мог делать, но мы должны быть примером в бхакти для своих детей. We have to be examples of bhakti in our. क्योंकि हिरण्यकशिपु का ये उदाहरण थोड़ा अलग से है, लेकिन हमें जो है भक्ति में आदर्शवान बनने चाहिए, भक्ति में उन्नत स्तर के बनने चाहिए, ताकि प्रहलाद जैसे पुत्र हमें प्राप्त हो. Сами приходите в храм, come to the temple yourselves and bring your children. हाँ, मंदिर में आते रहिए, भक्तों का संग करते रहिए.
Есть 3 секрета того, чтобы дети стали преданными. भक्ति में आगे बढ़ने के लिए और प्रसन्न रहने के लिए 3 रहस्य हैं, 4. 4 है। Первый. पहला, Всегда давать детям общение. Никогда не заменять свое общение гаджетами, телефонами, мобильными телефонами и так далее. Have to give association to children always. Be with them. भक्तों का हमेशा संग देना चाहिए। ऐसा नहीं कि उनके हाथ में मोबाइल पकड़ा दिया, टीवी के सामने बिठा दिया। उनको हमेशा संग देते रहना चाहिए बच्चों के लिए। Второе. दूसरा, Всегда должно быть Шабда Брахма, Харе Кришна उनको мантра. सदैव हरे कृष्ण महामंत्र का उच्चारण उनको देते रहना चाहिए। शब्द ब्रह्म का उनका निरंतर प्रसार उनके अंदर होते रहना चाहिए। Дети, может быть, не повторяют Харе Кришна, но слушать они должны всегда. Слушать Харе Кришна в доме, в машине, гарме. ओके, सुन तो लिया। जहाँ भी समस्या, जहाँ भी संभव हो, सब जगह हरे कृष्ण महामंत्र का उच्चारण करवाना चाहिए। मशीन चला सकते हैं, जपा मशीन है, किचन में रख सकते हैं, घर के कहीं और रख सकते हैं, यहाँ तक कि गुसलखाने में भी रख सकते हैं भगवान के नामों का उच्चारण, कीर्तन। Третье. तीसरा, Всегда много-много вкусного просада, приготовленного для Кришны, предложенного с любовью. बचपन से लेकर उनको प्रसाद के अतिरिक्त और कुछ मत खिलाइए। बचपन से लेकर सिर्फ वो प्रसाद ही खाएं और कृष्ण का प्रसाद खाएं पाएं। Дети должны есть просад, только просад. तो जैसे वो खाते हैं, वो प्रसाद पाते हैं, तो उससे उनको कृपा मिलती है। И четвертое. तो चौथा, Вы должны быть хорошим примером. और खुद अपने आप एक आदर्श बन जाइए बच्चों के लिए। Тогда у вас будут дети, как Прохлада Махарадж. तो तब प्रहलाद महाराज जैसे पुत्र आपको मिलेंगे, जब आप उसके उनके समान आप भी पिता बनेंगे। तो Все? We have to finish here. It's 6. We have to go. Все, можно закончить. you don't have to finish, I have to go. No. That's me. Okay. Большое спасибо. बहुत धन्यवाद. Рахмат, Катара. Большое спасибо. Катара. Ката Рахмат. Харе Кришна. Thank you very much. Thank you. हम लोग हमारे इस्कॉन को रक्षा करने के लिए भगवान श्री नरसिंह देव का स्मरण करना चाहिए। तो मेरा एक गुजारिश है कि महाराज जी से कि हमारे सैनिक जो देश के रक्षा करने के लिए है, तो वो लोग लड़ रहे हैं, तो हम लोग सेव हैं अभी, तो उसके लिए मैं महाराज जी का मुख से हरे कृष्णा महामंत्र प्रार्थना करूँ। He wants you to chant 3 times for the soldiers who are fighting, for protection of everyone. There is a prayer by Prahlada Maharaj in the 5th canto of Srimad Bhagavatam, when he says that let all of us, all of स्वस्तिष्ठ विश्वस्य खला प्रसिद्धितम। Do you remember just I don't know the full prayer. I also don't remember the full prayer, but Prahlada Maharaj prays for that. हाँ, तो प्रहलाद महाराज पंचम स्कंद में प्रार्थना करते हैं, स्वस्तिष्ठ विश्वस्य खला प्रसिद्धितम। संपूर्ण जगत में पूर्णतया सब प्रसन्न हो, चारों दिशाओं में शांति बनाई रहे, सब जगह सामंजस्य बना रहे, किसी में किसी भी प्रकार का बंटवारा न हो, सब एक दूसरे की सहायता करें। इस प्रकार से प्रार्थना प्रहलाद महाराज करते हैं पंचम स्कंद में। Потому что, то есть мы говорили о том, что Пралада Махарадж в 5-й песне Шримад Бхагавата молится о том, чтобы зависть ушла из сердца всех живых существ, и воцарилось спокойствие, благоденствие, мир во всем мире. Потому что настоящая причина ваставик мул, войн и эпидемий, болезней заключается в нашем забвении о Кришне. तो ये असली वास्तविक भावना ये है कि असली शांति ये है कि कृष्ण का स्मरण वो करें और कृष्ण की भक्ति वो करें। सब में कृष्ण भक्ति प्राप्त हो, यही असली परिणाम होना चाहिए। बाकी किसी भी प्रकार के बाहरी नतीजे के लिए हम प्रयत्न ना करें। Поэтому можем вместе повторить Харе Кришна мантру 3 раза для того, чтобы все живые существа во всех мирах, во всех बाकी हरे कृष्ण महामंत्र का तो उच्चारण निरंतर होगा, अभिषेक के बीच में भी होगा, और पूरा दिन आज कीर्तन ही चलेगा। तो कीर्तन करते समय आप उचित प्रार्थना करते रहें। Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. И мы должны думать, что причины, по которой в этом мире происходят войны, преступность, проблемы между людьми и все другие проблемы этого мира заключаются не в том, что кто-то виноват, а в том, что я еще не чистый преданный. И поэтому мы должны стать чистым преданным, это будет настоящим вкладом в мир во всем мире.
inner peace. We can't change the situation outside. Yes, the reason, the cause for all these wars and pandemics and strife and everything is not because someone else is at fault, but because I'm not yet a pure devotee. Once I become a pure devotee, then I can confidently say that I'm doing something. Yeah. तो बाहर इतनी सारी समस्याएं चल रही हैं, युद्ध हो रहे हैं, महामारी चल रही है, इतने उत्पात मच रहे हैं, इन सब का कारण है कि बाहर के सारे लोग जितने हैं वो अपराधी हैं। ये समस्या इसलिए हो रही है कि हम आंतरिक दृष्टि से शुद्ध भक्त नहीं हैं, और जब हम आंतरिक दृष्टि से शुद्ध भक्त बन जाएंगे तो बाहर की समस्याएं उतनी महत्वपूर्ण नहीं रहेंगी। ठीक है? Все, спасибо. Уже третий раз. Trying to leave a third time in a row. Все, спасибо. На этом мы закончим. तीसरी बार हम विराम देना चाह रहे हैं आज के प्रवचन में, तो मैं तीसरी बार जा रहा हूँ वापस। हरे कृष्णा। Hare Krishna.